और वो सोचले बड़ो जब लोग के जनाजा या अर्थी उठेला तो जनाजा आगे होला और लोग पीछे होलन, लेकिन जब शादी में बारात निकलेला तो बारात आगे होला और दूल्हा पीछे होखेलन। ऐसन काहे होखेला हो? पता बा, ये दुनिया के दस्तूर बा। जब खुशी होला तो सब लोग आगे आगे होला, लेकिन जब गम आवेला तो वे लोग पीछे हो जाला। लोग अपन देह धरावे के ना चाहेला। सही कहता रहो, यही से कहल जाला कहे खातिर तो सारा दुनिया आपन बा, लेकिन जे दुख में साथे होला वह हकीकत में आपन होला। यही से बूढ़ पुरानिया कहेला कि जे दुख में तारा साथ देव ओकरा के कबो मत छोड़ियो, और जे सिर्फ सुख में काम आओ ओकरा के एक बार जरूर अजमाइया। काहे कि आपन उहे होला जे भीड़ से अलग आ खामोशी में तारा साथ खड़ा रहे। हकीकत में उहे आपन होला।